नारी फहमीदा शर कत्ल केस नओं रुख इख्तियार करे वरितो आहे। सनस अगूणो मुड़ुस बि मंज़र आम ते अची वियो। ग़ुलाम कादिर शर चवे थो त फहमीदा ज़ाल आहे, पर फहमीदा त मूं खां तलाक ही न वरिती हुई। फहमीदा शर जे अगूणे मुड़ुस रहीम बख्श शर इहो बयानु ॾिनो आहे। अगूणे मुड़ुस रहीम बख्श शर जो चवणो त ग़ुलाम कादिर शर फहमीदा जो 7 महीननि जो हमल ज़ाया करायो। पेश इमाम आहियां। ग़ुलाम कादिर शर हैदराबाद में फहमीदा के बरगलाए वठी वियो। फहमीदा शर जे अगूणे मुड़ुस रहीम बख्श शर मीडिया आॾो इहो बयानु ॾिनो आहे। रहीम बख्श शर जो वधीक चवणु हो त 3 ॿारनि जो औलाद आहे। ग़ुलाम कादिर शर तंग कंदो हो। सिंधड़ी में कत्ल थियल नारी फहमीदा शर कत्ल केस नओं रुख इख्तियार करे वरितो आहे। सनस अगूणो मुड़ुस मंज़र आम ते अची वियो। अगूणे मुड़ुस रहीम बख्श शर जो इहो चवणु आहे त ग़ुलाम कादिर शर चवे थो त उन फहमीदा सां शादी कई, पर फहमीदा मूंखां तलाक ही न वरिती हुई। तफ़सील मालूम कयूं था सिंधड़ी मां टाइम न्यूज़ जे रिपोर्टर असद शर खां। असद, वधीक आगाह कजो, फहमीदा शर कत्ल केस में ही नओं मामिलो साम्हूं अचे पियो। नारी जो अगूणो मुड़ुस हाणे मंज़र आम ते अची वियो आहे। जी आमिर, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त फहमीदा जो जेको अगूणो मुड़ुस आहे रहीम बख्श शर, उन जेको आहे सो टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त मुंहिंजी जेका ज़ाल हुई फहमीदा, जंहिंसां मूं 2010 में जेका शादी कई आहे, उन मां मूंखे 3 ॿार जेके जंहिंमें 2 पुट ऐं 1 न्याणीअ जो औलाद बि हो, ऐं जेको हुनजे पेट में 7 महीननि जो हमल बि हो जेको मूं मां ई हो। ऐं ग़ुलाम कादिर शर जेको आहे असांखे मुख़्तलिफ़ हंधनि ते ऐं पेशीमामी कंदो हुउसि। कोट ग़ुलाम मोहम्मद में उते तंग कंदो, जंहिंखां पोइ ऐं लाड़काणे वियुसि, उते बि तंग कंदो। उन खां बाद में जेको आहे हैदराबाद हुउसि, त उतां जेको आहे सो फहमीदा खे वरगलाए वठी वियो हलियो। उन खां बाद में जेको आहे सो हिन मुंहिंजो जेको उहो ॿार आहे पेट में, उनजो माई हमल ज़ाया करे उनखे क़त्ल करे छॾियो आहे। उन क़त्ल जो ज़िम्मेवार बि जेको ही ग़ुलाम कादिर शर आहे, मूंसां हिन वॾी नाजाइज़ी कई आहे। मुंहिंजा जेके 3 ॿार आहिनि उहे हींअर दरबदरी वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि। उन्हनि खां ममता जो जेको हक़ खसियो वियो आहे। उन हवाले सां ॿियो बि तव्हांखे ॿुधाईंदो हलां त फहमीदा जी मां रुक़ियत ऐं भेण रेहाना बि इहो इल्ज़ाम हयो आहे त फहमीदा ख़ुदकुशी कई आहे। ऐं ग़ुलाम कादिर जे जेको हुन धोखे जे करे हुन ख़ुदकुशी कई, ऐं उनखे जेको ग़ुलाम कादिर हींअर क़त्ल जो रंग ॾेई मुंहिंजा जेके 3 पुट आहिनि उहे उन केस में गिरफ़्तार कराए छॾिया आहिनि। असांजे ॻोठ ते रोज़ पुलिस जूं चढ़ायूं आहिनि। असां दरबदरी वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहियूं। असद, आगाह कजो, फहमीदा शर जो जेको मुड़ुस हाणे साम्हूं आयो आहे, उन इहो बयानु ॾिनो। रहीम बख्श शर जो फहमीदा शर खे क़त्ल करण जे हवाले सां छा मामिलो साम्हूं अचे पियो? इन हवाले सां छा चयो आहे त छा फहमीदा ख़ुदकुशी कई या उनखे बासरनि तरफ़ां या उनजे भाइरनि तरफ़ां क़त्ल कयो वियो? रहीम बख्श जो इहो ई चवणु हो त फहमीदा जेका आहे सा उहा ग़ुलाम कादिर जे जेको आहे सो उन जे करे हुन ख़ुदकुशी कई आहे, जंहिंखे हाणे ही क़त्ल जो रंग जेको आहे सो ग़ुलाम कादिर ख़ुदि ॾेई रहियो आहे। ऐं हू जेको आहे सो इहो ई चई रहियो आहे त फहमीदा खे क़त्ल नाहे कयो वियो, हुन ख़ुदकुशी कई आहे। ऐं उन जे करे जेको आहे सो मुंहिंजो जेको आहे सो घर बर्बाद थी वियो आहे, जंहिंजे करे केस जेको आहे सो नओं रुख इख्तियार करे वियो आहे। ऐं हिन केस खे 2 हफ़्तनि खां वधीक अरसे गुज़रण खां पोइ हुन जो मुड़ुस मंज़र आम ते आयो आहे। जी, अपडेट करण लाइ महिरबानी माजी असद शर। सजावल ज़िले